बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। हा, वागू काळू चव्हाण येनु सामती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। बळे तू कत ले जाळवेती कत कत फेराई, सारी लोकुन आज कुण बलायवाळो, कुण बोलायवाळो? तारो भगवान रामराव बापू सुगट तार याद करतो तो बाई। ये असे काम करतानी जायवाळ, तमेन हमेन एकच विनंती छ, वो बाई करन चलेगी, आपण थोडा थोडा घरे पुरता, बालबच्चा पुरता करा। हाई तमेन एक विनंती। रामराव बापू ध्यान करा रे, लागी लेगी दिवेती। गंगूबाई रो झूलर देखन मन पे म बेसवास करतो तो होती। काही वेळा झुलती या दारी रे। गंगूबाई रे लागो लागी। बोली लागे। डालो रे डालो रे, गोए बाबा बोली सकाय। ए गई हरि नाम रे। ए राम राम बापू ध्यान कराय, बाई बोले न लगी। अरे बाबा। गंगूबाई रो झूलर देखन रे बाबू बेटो बोले दिए। आज कुणसो मेळाव देगी दिए। गंगूबाई ने लागो लागी, आबा बोली लागे। हा, झूलर डालो में लगी। आबा बोली लागे। ए गाडी गाडी आवाज लगावडी। हा, हो। बाई, जना पौरा देवीन जायेर छ, रामराव बापू झुलरेर देखतानी खुर्ची मेल वछ। ई गंगूबाई रो झुलर छ। गंगूबाई रे बडे सणगारेती जुने बानेम ले जातानी वत रमेन लगाड अन वो गंगूबाईन हात बाई लाकी लाई, असो वर्णेती बापू सुगट वरो वर्णन कर। हीच बात छ। महाराज नाई भेट। विठ्ठल चव्हाण नसीराबाद, इंदूर समुती 20 रुपया। रामलाल चव्हाण बाजी उमरत, इंदूर समुती 20 रुपया। चांदाबाई राठोड याडीर भेन, इंदूर समुती 51 रुपया। बाबूराव राठोड धामणगाव, इंदूर समुती 51 रुपया समदी। प्रभू काशीनाथ याडीरो मोटो छोरा, इंदूर समुती 101 रुपया। उत्तम सावकार बाजी उमरत, इंदूर समुती 20 रुपया देणगी आई छ। धन्यवाद। करतानी गंगूबाई रो वाज सारी हर देशेती पै पामण कोना कोना माई जते लग बाई रे व्हाट्सअप कळगी, वत बाई मनक्या रोयन लगे की आज बाजी उमरदेन ठालो करगी तो करगी, पण सारी समाज ठालो वेगो, सारी समाज ठालो वेगो। कारण केर छ यार, और काय बोल? हा। काय रोज रे? ये तोलवेनी। गंगूबाई कीर्तिर मोलवेनी, तू के की जगो वातेरो बोला है ना। ए गंगूबाई कीर्तिर मोलवेनी, तू के की जगो वातेरो बोला है ना। वाह भाई, गंगूबाई दर्यारी मोलवेनी, तू के की जगो वातेरो बोला है ना। हा, हो। गंगूबाई तार कीर्तिर मोलवेनी, केगी जको वातेरो तोल आज केतीज वेवाळो छेनी। तू असो करगी, सारी दुनिया रे माई प्रकाश पाडन चलेगी करन केर छ। जना जना आठवण हमारे बारीक बालबच्चान, बारीक छोरीउन, अन वोरे झुललेन याद आवाळ छ, याद। आवत। करन केर छ, गंगूबाई कीर्ति मोलवेनी, केगी जको वातेरो। गंगूबाई कीर्ति मोलवेनी, केगी जको वातेरो। ए बाल बच्चा याडियान सेना छोड़ी। अरे बाबा। हा। काळनी रे। जंगुबाई धीर धीर बोलवेनी तू केगी जको वातेरो। धने किती कमाई याडी अनमोल वाई। वा, वा, वा। सारू संसार किती घणो किती घाई। नाती बोध बोल ओर। आणि गंगूबाई दिंडी चाले लागे याडी तारे आधारेती। वा, वा, वा। कुण बोले आज तार वाटेती। केगी जको वात ध्यान आवे। केगी जको वातेरो मोल है ना। अन गंगूबाई कीर्ति बोलवेनी हो, केगी जको वातेरो मोल है ना। वा, वा, वा। कुणसे गामेन तार बोला बोली। अन धुंडरो छू याडी आज। अन गंगूबाई कीर्ति बोलवेनी हो, केगी जको वातेरो तोल है ना। केरो महाराज याडी ध्यान करनी। वा, वा, वा। वाटेन चाल्या जेन केन बोलनी। तार मूर्तीरी किंमत आज वेनी हो, केगी जको वातेरो तोल है ना। अन गंगूबाई कीर्ति बोलवेनी हो, केगी जको वातेरो तोल है ना। आहो, याडी तू बोलतानी परभाती चाया लिदे। बाई म को आज आपणे आता टिळारो कार्यक्रम छ, आपणेन आता थांबणू लाग्याळो छ। जना बाई कच महाराज, तू थांब, म निस्त रामनगरेती ताबडतोब दवाखानो करन होटो आयेवाळो छू, होटो। जना वन होटो आये सारू, पुरो काळ विचार कर, म काळाच्या उडी पडेल जेव्हा सोडविना कोणी मायबाप. या त काळेरे तावडीर माई चली जारी, गंगूबाईरो शब्द सारी ऊज वात जको वतेर वतेर रेगी, वतेर वतेर। बाल बच्चा सारू याडी कीदी हाळ हाळ। बोलेन तोन आज कोनी मळी वेळ। अन केरो जवान याडी ध्यान। गंगूबाई कीर्ति बोलवेनी हो। हो, धावते वेगे माई न बोलेर वेती, पण आबा अडचणीमुळं म दी भजन गंगूबाई बदले बोलो। जना आज अंबर येर जिंतूर तालुका अन वतेरी बाई आज गाडी भरन आयेर बादेम, बापू काई का कलागो तोन, जे दन अंबरवाडीती बार निकळे तम आंगन निकळगीन गंगूबाई लार थांबगी। शेरे गळेम गळो मिठी घालतानी अन गंगूबाई एक गीत बोली कलागो। देखो मार गीत आज ध्यानेम रखाळो। आंगेरो भरोसो केतु आयेनी, आंगेर भरोसो। केतु आयेनी। वो बाई वोनून केन लगी, जना पछ वो जको गळेम गळो घालन एक गीत बोली। सतड़ो पिलिया पिलोड़ेरी वेल छे, सतड़ो एकी वेलेरी साथी भेन छे। हाई गीत बोली अन कसरो काळ भम जाय कत मलिया ए। जना आज वो बाई वर्णन करन, आज रोरीच रो। हा, करतानी गंगूबाई कीर्ति बोलवेनी हो, केगी जको वातेरो तोल है ना। अन गंगूबाई कीर्ति बोलवेनी हो, केगी जको वातेरो तोल है ना। हा, हो, येरे नंतर प्रकाश पोलीस बी छ, PSI वेगो छ आब, एका आपण बी दंड करन लागे कधी कधी। कारण ऊ गंगूबाईरो वर्णन देखतानी, वर कथा सांभळतानी, वो कार्यक्रमेन आता सहभागी वेगे, मन तरी, मन गंगूबाईर शब्द, ओर श्रद्धांजली पर म काहीतरी मन ओर सेवा घड करताणी वो आज जो कोणी आत करण केर छ। सतगुरु तो भजन बोले। सतगुरु तो भजन बोला। सारंग राजा मारो केणो। सारंग राजा मारो केणो। चार पालीरो दान करा दू। चार पालीरो दान करा दू। हरी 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 रो चारो करा दू। हरी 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 रो चारो करा दू। राजन केरो पाणी भरा दू। राजन केरो पाणी भरा दू। काई तोन वग माई। वा भाई वा। काई तोन वग माई। ए सतगुरु तो भजन बोले। सतगुरु तो भजन बोला। सारंग राजा मारो केरो। सारंग राजा मारो केरो। चार पालीरो दान करा दो। चार पालीरो दान करा। हरी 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 रो चारो करा दो। हरी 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 रो चारो करा। राजन केरो पाणी भरा दो। राजन केरो पाणी भरा। काई तोन वग माई। वा भाई वा। काई तोन वग माई। हो, अतरा बोलतानी आपण गंगूबाई रे श्रद्धांजली परती बोले दी शब्द। अब प्रकाश बोली। भवानी गाऊ तारो नाम। थोडा गणेरी अम्मा भवानी आजो मारे गाव। धन्यवाद। ते पै पावलो सुद्धा कधी भेटे वेळू। हा, लाव जल्दी लाव।